presented by Ma Gayatri Sweet. DJ Vikas. Makiarana, Sitamarhi. कैसे देखाया गुआ कैसे देखा हमी लल भातार सखी बानर लेखा कैसे देखाया गुआ कैसे देखा हमी लल भातार सखी बानर लेखा सखी बानर लेखा हमी लल भातार हमर बानर लेखा एने ओने टोवे लाया नर लेखा हमी लल भातार सखी बानर लेखा कैसे देखाया गुआ कैसे देखा बाखो जले भातार हमर बानर लेखा DJ Vikas. Music by Roshan Kumar. Makiarana, Sitamarhi. लागता सरम फुटल करम कैसे घुमब ओकरा साथ में एता ना बाटे करिया कुछ कुछ लौके न तई को रात में साच कहता नहीं सखी लागता सरम फुटल करम कैसे घुमब ओकरा साथ में एता ना बाटे करिया कुछ कुछ लौके ला तई को ना रात में मानर लेखा सखी मानर लेखा आ पेट लागे ढोलक या मानर लेखा एने ओने टोवे लाया नर लेखा मिलल भातार सखी बानर लेखा कैसे देखाया गुआ कैसे देखा आ खोजले भातार हमर बानर लेखा DJ Vikas. Makiarana, Sitamarhi. मुहलत कैले रहेला दिन भर बाटे उ पूरा भोम्भालाइल रे आधा बुझाला बाटे जवानु लागेला आधा बुढ़ाइल रे लागेला आधा ये बात सच बाटे मुहलत कैले रहेला दिन भर बाटे उ पूरा भोम्भालाइल रे आधा बुझाला बाटे जवानु आधा लागेला बुढ़ाइल रे पापड़ लेखा सखी पापड़ लेखा आ दूबर पातर लागे पापड़ लेखा एने ओने टोवे लाया नर लेखा हमी लल भातार सखी बानर लेखा कैसे देखाया गुआ कैसे देखा हमी लल भातार सखी बानर लेखा DJ Vikas. Makiarana, Sitamarhi. अनिल धीरज रोशन कुमार भी रहे ननी महनया गुआ ओम प्रकाश जैसन मिलित लइका त रोज मनैती हम फगुआ अनिल धीरज रोशन कुमार जी रहे ननी मनया गुआ ओम प्रकाश जैसन मिलित लइका त रोज मनैती हम फगुआ झालर लेखा सखी झालर लेखा आ बासा फाची रपुट झालर लेखा एने ओने छुए लाया नर लेखा मिलल भातार सखी बानर लेखा कैसे देखाया गुआ कैसे देखा बाखो जले भातार हमर बानर लेखा माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राजापुर सोनी बाजार सीतामढ़ी बिहार।